च्वमिलिसें उद्यमी अञ्जना ताम्राकारया नेपाल भाषाया हाइकु मुना लुमन्तिया जः पिदंगु दु। अन्तर्राष्ट्रिय हाइकु दिवसया झ्वलय् शनिबाः यलया लोक साहित्य परिषदय् जूगु ज्याझ्वलय् हाइकु मुना सफूया पितब्वज्या जूगु खः। वाङ्मय शताब्दी पुरुष सत्यमोहन जोशी, समालोचक लिसें साहित्यकार डाक्टर पुष्पराज राजकर्णिकार, ई ल्वहं प्रकाशनया प्रबन्ध निर्देशक नरेशवीर शाक्य, नेपाल प्रज्ञा प्रतिष्ठानया प्राज्ञ ध्रुव मधिकर्मी, बागमती प्रदेशया सांसद अजय क्रान्ति शाक्य, नेवाः हाइकु ख्यःया कजि सुरेश प्रधानं मंकाः कथं हाइकु मुना लुमन्तिया जःया विमोचन यानादीगु खः। ज्याझ्वः ई ल्वहं प्रकाशनया प्रबन्ध निर्देशक नरेशवीर शाक्यया सभापतित्वय् जूगु खः। साहित्यकार दिलबहादुर चित्रकारया लसकुस न्वचुलिसें न्ह्याःगु ज्याझ्वलय् शताब्दी पुरुष सत्यमोहन जोशी, प्रज्ञा प्रतिष्ठानया प्राज्ञ ध्रुव मधिकर्मी, समालोचक डाक्टर पुष्पराज राजकर्णिकार, ई ल्वहंया प्रबन्ध निर्देशक नरेशवीर शाक्य, नेवाः हाइकु ख्यःया कजि सुरेश प्रधानं पिहां वःगु सफूया समालोचना लिसें नेपाल भाषाया हाइकु लेखनयात कयाः थःथःगु धारणा तयादीगु खः। अञ्जना ताम्राकारया सफू उलेज्या याये खंगु नं थ्व हाइकु ख्यःया, अले झी सकल हाइकु च्वमिपिं व दर्शकपिनिगु छगू हौसला वय्कलं च्वयादीगु चाहिँ जिं सुभाय् बिसें मनन यानाबी भलसा कासें लसकुस यानाबी। अथे तुयाः मतिना, मतिना धइगु साधारण किसिमं मतिना। वय्कःया मतिना यक्व ला छगू नेचर, नेचर धकाः धइगु चिज छगू प्रकृति कि वय्कलं माछापुच्छ्रे ला सकसिनं खनाच्वंगु दु। माछापुच्छ्रे धइगु न्याया न्हिपं थें लसि वःगु दु जुन चाहिँ, उया त्वका चाहिँ उका माछापुच्छ्रे धाइगु। व माछापुच्छ्रे क्वसं तुं गाडा चिजु, फेवाताल, फेवाताल हे तःधंगु बुखु। आः उया मतिना क्यनेगु निंतिं व वय्कः मतिना, थ्व ला वय्कःपिनिगु बुँ खः, वय्कःया श्रीमान व वय्कःया मतिना खः, व प्रेम खः, व भावना खः, गथे यानाः वय्कःपिनिगु चाहिँ मतिना विकसित जुल। हाइकुया विषय नांनां चिज अथवा व चिज अभिलेख नं जुइमाः धइगु जिगु विचार खः। आः जिं च्वया हयागु चाहिँ चिहाकलं छगू च्वसु। थौंया थ्व विषय जिं शीर्षक तया, लुमन्तिया जः, बुलुं खनेदया वःगु छगू सः। साहित्यया छुं नं विधाय् थःगु अनुभूति व विचारयात प्वंकेगु खः। प्वंकेगु माध्यम पाइ, तर प्वंकेगु पहलं उकिया महत्व व प्रभावयात क्वःछी। काव्यात्मक शिल्प, कलात्मकता व कलात्मक बात व सम्प्रेषणया सहजतां साहित्यया छुं नं विधायात थकाइगु खः। च्वमिपिनि ध्यान, अध्ययन व अभ्यास, अले उखे थुखे क्वसाये माःगु खः, नुगः क्वसाये माःगु खः। मनूतय्त अनुभूत जुइगु सत्य छुं नं झाकां जुइगु लिच्वः उथें उथें जुइ, छाय्धाःसा झीसं खनागु लु व लकस मेमेपिंसं अनुभूत यानाच्वंगु दु। उकिया लिच्वः छगू कथं समान जुइ। तर अथे खःसां नं साहित्यय् उकिया थीथी कथंया प्रस्तुति जुइ, अर्थात् च्वमिया मौलिकताया बां सीदइ। थ्व हे च्वमिया थःगु पहः वा म्हसीका खः। अथे धायेबलय् वय्कः नेपाल भाषाया साहित्य ख्यलय् सक्रिय जूगुलिं दँबदँया जक खँ खः। तर थ्व दँबदँया इलय् नं, थुलि चिहाकःगु इलय् नं वय्कलं थःगु हाइकु यात्राय् हाकःया माइलेज जक चाहिँ प्राप्त याःगु मखु, हाकःया माइलेज ला प्राप्त याना हे जुल। वइ नाप नापं थ्व हाइकुया स्तर नं वय्कः सुरु सुरुइ गुकथं वय्कलं हाइकु च्वयादीगु खः, वय्कःया हाइकु चाहिँ सुरु सुरुइ गथे च्वंगु खः, वय्कःया हाइकु सुरु सुरुइया स्वभाव गय् च्वंगु खः, व नापं चाहिँ थौंकन्हय् वय्कलं च्वयादीगु हाइकु झीसं स्वल धकाः धाःसा थ्व हाइकुलय् नं वय्कलं यक्व हे चाहिँ प्रगति याःगु, यक्व हे चाहिँ स्तर चाहिँ थकाःगु चाहिँ खने दु। मय्जु अञ्जना ताम्राकारया थुगु सफू लुमन्तिया जः विमोचन जुयाच्वंगु दु। थुगु ज्याझ्वलय् झायादीपिं छिकपिं सकसितं दुनुगलंनिसें जिं इलोहं प्रकाशन अले थौंया थ्व सभां लसकुस यानाच्वना। थौंया सन्दर्भय् नं जितः लुमंसे वः मय्जु अञ्जना ताम्राकार न्हाचः नं यक्वसिया यक्व न्ह्यःनिसेंया पासापिं धइगु खँ वल। तर जितः नं लुमं वय्कः करिबन 40 वर्ष न्ह्यःनिसें जिं वय्कःयात म्हस्यू। अय् धकाः धायेबलय् जिपिं मखंयापिं अथवा जिपिं स्थानीय मनूत छगू तसकं लोकंह्वाःगु स्कुल नव आदर्श स्कुल खः। व नव आदर्श स्कुलय् दुने ब्वनापिं जिपिं थौंया इलं जिमित थौं तक थन तक थ्यंके हल। इलोहं प्रकाशनया छम्ह प्रबन्ध निर्देशक कथं जिपिं न्ह्यःने जितः वया। अथे हे मय्जु अञ्जना ताम्राकार छम्ह साहित्यकार, साहित्य ल्हाः ज्वःम्ह मय्‌जु कथं झीसं थन खनाच्वना। अञ्जनाजुया थ्व न्हूगु सफू नं विमोचन याये दयाः चाहिँ जिपिं यक्व आपालं आपालं खुसी जुयाच्वना। व थ्व सफूया वितरकया भाला जितः बियादीगुलिं वय्‌कःयात अझ नं हानं सुभाय् बिसें थज्याःगु सफू हानं हानं वितरण यायेगु अवसर चूलाका बी दइ धइगु जिमिसं मनंतुनाच्वना। मूल खँ थौं विविध कारणं विभिन्न अवस्थां थ्व हाइकु सफू थौं पित ब्वयेगु अवसर चूलात। थ्यंमथ्यं थ्व सफू पित ब्वये फइ ला मफइ ला धइगु नं अवस्था नं सृजना जुइधुंकूगु खः। तर फुक्कभनं नं पंगःत तछ्यानाः अथवा पंगःयात चीकाः जिमिसं चाहिँ थ्व सफू चाहिँ विमोचन याये खन। उकिया लागि प्रकाशनया भाला कयादीपिं इलो प्रकाशनया टिम अथवा नरेशवीर शाक्यजु नाप वय्‌कःया टिमयात यक्व यक्व सुभाय् बी। ज्याझ्वलय् च्वमि अञ्जना ताम्राकारं याकनं हे थःगु उपन्यास व चिबाखं सफू नं पिहां वयेत्यंगु जानकारी बियादीगु खः। जमानाय् कलेजय् अथे 17 वर्ष, 16-17 वर्षबलय् ला जिं छगू निगू कविता धया, विराट साहित्य सम्मेलनय् नं छकः जि सेकेन्ड नं जूगु धाःगु दु। तर व फुक्कं ब्वं धुंकल। जिगु जिन्दगी, जि एकदमै जिमि श्रीमान, जिगु फ्यामिली नाप एकदमै थ्व रुमय् जुल कि जितः साहित्य माः धइथें मच्वने धुंकल। जिं साहित्य धेरै छुं मसीक। तर व रातय् जिं व च्वया, च्वया यंकु यंकु जिगु एक पाना दत, दुई पाना दत, गबलें गबलें जिं अले छगू निगू तातुतुगु फेसबुकय् तया, तर जि सुइतं न्यनापिं सुं नं मरु। अले व हे काय्‌पिं निम्हय्‌सित जिं, जि थथे च्वया धकाः धयाबलय् खः ला धकाः धाल। अले चिरकं काय् वल जि नाप दु, तःधिकःम्ह पिने लाः। अले अबलय् चाहिँ नि, जिं आः सुइत साहित्य धइगु छु पाय्‌छं स्यू मखु, जिं छगू निगू च्वया जिं जिमि काय्‌त च्वयाबिया। तर व मम्मी जितः ला छं च्वयातःगु जिं सिक्क ब्वने थाकु, तसकं कष्ट जुल। आः थ्व मनया पीडा जक पिहां वः। कष्ट जुल धकाः वं धयाबलय् जिं आः सुइत क्यने, तर सुइत क्यने छाय्‌कि जि साहित्यकार नं मखु, उलि स्ट्यान्डर्ड नं मजू। तर अय्‌सां जिं च्वच्वं यंकाः अथे 200-300 ति च्वयाबिया, च्वये धुंकाः लिपा सुगम जिमि काय् थन हे दु वं। मम्मी, छं थ्व, छं थुलिमछि मेहनत याः, छाय् छगू किताब पिमथाय् धकाः अले छगू वय्‌कःया 1 वर्ष जिमि पाहां वनी धकाः धायेमाः। व दिनय् चाहिँ नि किताब पिकयाः जिं छगू श्रद्धाञ्जलिया रूपय् वय्‌कःयात देछाना। आः थ्व नं जिं वय्‌कःया लागि हे जिं यानाच्वनागु खः। लुमन्तिया जः इलोहं प्रकाशनं पिकाःगु खःसा नेवाः हाइकु ख्यलं नं वितरणया भाला काःगु दु। अतिथि, देउता मधिकर्मीज्यू।